चली भैया, आप लोग कैसन बानी। उम्मीद बा कि ठीक हो हम लोगिन। हमहू ठीक बानी। मोबाइल के ऊपर एगो कविता लिखले बानी जौना के पढ़े जातानी। अगर अच्छा लागे तो शेयर कमेंट लाइक जरूर करम लोगिन और हमरा पेज के फॉलो भी करम लोगिन। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। एके बिछौना पर सुते बर कनिया, एके बिछौना पर सुते बर कनिया, अजबे मोबाइल के गजबे कहानिया। एगो एने अझुराइल एगो ओने अझुराइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल। समाचार मोबाइल से सबकर लियाता, हितई के गईल आइल सब छूट गईल बा। मोबाइल जब से आइल बा, मोबाइले से समाचार सबकर लियाता, आ बियाहे के न्योता मोबाइले से दियाता। छूटल हितैया के गईल आ आइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। चढ़ल बा गजबे मोबाइल के नासा, आ बिगड़ल जाता वे अखिया के दासा। आ मोबाइले में रहता अखिया समाइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। बाटे ऐसन बाउर अदतिया धराइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल। ई निमना खातिर निमन बा, आ बाउर खातिर बाउर बा, आ अनबूझ नादान छोट लइकन खातिर बड़का माहुर बा। केतना छोट लइका सन के दिमाग पगलाइल। हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, तोरा से कबहू न मनवा आघाइल।